राम राम बेटा, राम राम। अब थाने मैं पींपल की कहानी सुनाऊं। तो आ थे सुनोगा तो थाने ज्ञान आसी, पण बेटा बीच में ही काम हो जाए, दो टप्पा सुन लिया, भाज के काम कर आऊं, आ बात नहीं है। कहानी सुनो तो जी लगा के सारी सुनो, सारी सुनस्यो जदी थाने कोई फल मिलेगो। तो एक बामण हो, एक बामण हो जने बिंग बामणी गे एक छोटी कन्या ही, एक बेटो। तो बण बेटो तो ब्याह लियो, अर बा पींपल पूजण जाए करती। पींपल पूजण पहला तो पंडित जांतो, पंडित जांतो, जब पंडित तो बिसरामीज गयो, बेटो तो ब्याह दियो, अर एक कन्या रहेगी छोटी, बा माँ रहेगी। जद बण या देख्यो भी दिन में जिस्यूं तो लोग बात बनासी, अर मैं मेरो पण तोड़ूं कोनी। आ नहीं है कि पींपल बैसाख में जेठ में ही सींचो, थे तो 12 महीने सींचो भले, पींपल सींच्या फल मिले। तो बा करती के काम, अंधेरे ही उठ के 4 बजे ही नहा धो के दबा दब अर पींपल सींच आंती अर पूजा कर आंती आपगी अर घरे आ जांती। अंधेरे अंधेरे भी मने कोई देखे कोनी। तो बण आपको पींपल को पण कोन तोड़्यो, सतकाली पड़गी अर बूढ़ियो तो उठ गयो, बूढ़ली रहेगी। सात काल पड़ गया, जना बा कह माँ, कह बेटा, अब तू बेटो है, तू मेरो पण ना तोड़ी, तेरा बाप को पण मैं कोन तोड़्यो, मेरी तो मृत्यु नेड़े आगी। अर आ एक कन्या है, इने तेरी बेटी बना के राखी तू, कठे ही जाए तू सागे ही राखी, अर तू इने छाती हूँ तोड़ के पासे ना करी। लाड प्यार हूँ राखी, लाड प्यार हूँ ब्याह दे बेटा, मैं तेरे ही सिर पर छोड़ के जाऊँ। के चंगा माँ। माँ की मृत्यु होगी। सतकाली पड़गी न बो पंडित कहे के अब के खावां, मैं जाऊं दिसावरां की नौकरी, अर थे नणद भुरजाई घरे रहियो के। पण तू इयां करी, आपणी बेटी बना गी भेन ने राखी, अर तू भेन सागे पाप ना कमाई, अर मैं जाऊं। के चंगा भाई। तो बे दोनों नणद भुरजाई जांती नहा धो के पींपल सींचण ने। भी पहला मेरे सुसरे सींच्यो, फिर सासू सींच्यो, फिर मेरा आदमी सींच्यो, म्हे पण तोड़ां कोनी, तो पींपल देवता तन्ने म्हे सींचांगा। तो बा बहू यां कहती के भाई मेरो आदमी तो गयो दिसावरां की नौकरी, अर म्हे दो ही नणद भुरजाई रहेगी, पींपल देवता मने एक बेटो दे तो म्हारी नणद भुरजाइयां के बोल हो जाएगा। तो बा नणद भोली जानती कोनी, जो बा कहती भाई मेरी भाभी ने दे जो कोई मने दे, मैं तो जानू कोनी, मेरी भाभी ने दे जी मने दे दे। तो इयां कर गेर बे तो आपके बो कदी आ जातो घरे, कदी उड़ जातो, कदी आ जातो, कदी उड़ जातो। बा भुरजाई तो गर्भवती होगी, 9 महीना पूरा होया, जद बिंगे तो नानी हो गयो। बिंगे नानी हो गयो न के बाई मैं तो अब सुए में जाऊं कोनी, अर पण आपां तोड़नो कोनी, अर पण राखणो है, थारी माँ को कहेड़ो है। थे जाओ जो आपणे पींपल सींच आओ के। जो बा नणद तो गई जागे, अर कहे, हे पींपल देवता, मैं तो तने सींचण आगी, मेरी भाभी के तो नानी हो गयो, मन तो कीं कोन दियो तैं। अर कहे, मैं तो तेरो पण को तोड़्यो नी, मन तो कीं को दियो नी। तो बा तो आपके आगी घरे पूज गए, के पूजिया ही के भाई पींपल कहाँ भाभी, सींच तो आई। के तैं के मांग्यो? के मैं इयां कह्यो के मेरी भाभी के तो नानी हो गयो पींपल देवता, मने तो तैं कीं कोन दियो। तो बण कान में खाज आई, कान में खाज करी, ठीठी काढ़ी, काढ़ गे हाथ के मां मेली जना बो तो आपके छोटो सो कानूड़ो बन गयो। कानूड़ो बन गयो जना बा कह बाई तैं मांग तो लियो, तू है कन्या, अर तू तेरे भाई ना बताई, किन्ने ना बताई के। जो तू इयां करी, के इयां कह दी मेरी भाभी के दो होए के। दो होए जना आपके बा तो बिने सुना दे, बा नणद कह, बा भाभी कह, बाई मैं अब जाऊं पाणी ने, अर टाबर रोवे तो दूध दाध प्या देई, तू आपणे टाबरां राखी। के लोरी रे भतीजा लोरी, अर दूध की कटोरी मां शक्कर भोरी, सोजा मेरा भतीज तने द्यूं लोरी। बिने कह, सोजा रे जसोदा का, सोजा रे नंद जी, सोजा रे लाला, बिना बाप का कानूड़ा तू कहाँ से आयो रे? जन बा बिने इयां कह दे, अर बा भाभी तो सुन लियो, भाभी कह बाई तेरे भाई थका टप्पा ना लेई। कह चंगा, भाई तो आ गयो, आ गयो ना कह एक तो आपणो है, ओ एक किंगो है, दो कठूं ल्याई? कह दोनों मेरा ही है। कह दोनों तेरा है? कह हाँ। तो भाभी तो पाणी न उठ गई, अर नणद तो बे टाबर रोण लाग गया, जो बा इयां कह नी, भी सो ज्या रे जसोदा गा, सो ज्या रे कन्या गा, तू बिना बाप गा कानूड़ा कहाँ से आयो? जद वो खड़खड़ खड़खड़ हंसे। अर बिने भतीजे ने कह दे के लोरी रे लोरी भतीजा, तने दूध की कटोरी माही शक्कर भोरी, सो मेरा भतीज तने दूं लोरी। जद कहे के भाई सुन लियो, के साची बात बता, ओ छोरो है किंगो? बहन मेरी कुंवारी, मैं तो बोलण जोगो को रह्यो नी के। तो सतकाली पड़ेड़ी आछो बरस्यो मेह, अर आछो गामां ही काम चाल गयो, अर वो भाई घरे आ गयो, बिंगो ही काम घरे ही चाल गयो, वो छोरो होणे से बाद में। जद कहे के बाई, कहाँ का आज ही भैये ने मेरे साग सुना दी, मैं राखस्यूं भाणजे ने। कह चंगा भाई, तू सुना ले। बण सुना लियो। बे सारा सो गया, नणद भरजाई दोनों सो गई। जद वो तो ले गेर गयो, जनिया कहे के भी तू बता मने, साची बात बताओ, आयो कठूं है के? कह थे बहम ना करियो, आपणी कन्या है, इंगा थे कलंक ना लगाइयो, आ भोली ही जानती कोनी। मैं बेटो मांगती, अर थे घरे आंता जांता, मेरे तो थारो है वो, अर इंगो है उतार। अण कोख को कोन जलमेड़ो, इंगो उतार है वो। ओ भगवान को रूप है, इंगे कलंक ना लगाइयो। के कठूं आयो? कणिया कह दियो, मैं जापे में ही कहे पिंपल देवता, मेरी भाभी ने तो बेटो दियो, मने तो थे कीं कोन दियो के, अर मैं थाने पूजण आई हूँ। घरे आई कान में खाज आई, अर खाज करके चिट्ठी काढ़ी ने बिंगो छोरो बनेड़ो है वो, अर आपणी कन्या का कलंक ना लगाइयो, आपणो ही धर्म घटेगो के। ओ तो उतार है, देखो थारो घर में गाम में काम चाल गयो, अच्छो मेह बरस गयो, सतकाली पड़ी, अच्छो दाणो होसी आपणे भागी जिए का चंगा। गयो वो तो कहे पिंपल देवता, पंडितां को काम है, कुंवारी किन्या है, अर ओ भाणजो तू पुठो ले ले, अर मैं बोलण जोगो कोनी, अर मेरी बहन को कोई रिश्तो कोनी करेगो कहे। रिश्तो ना करेगो तो कह मैं इने कठे ब्याहस्यूं कह, अर आ तो कुंवारी मेरे घरे रेसी कह, अब के करूं कह। तो पिंपल तो कहे, तो इयां करे, मैं पाटूंगा, जद तू अठे मेल देई, मेरे पिंपल के पाटेड़े के मां, फेर मापी संभालियो मेरो। वो पिंपल पाट गयो, बण छोरे ने बठे मेल दियो, पिंपल मिल गयो, मिल गयो, घरे आ गयो। कह भाभी, बिना बाप को कानूड़ो आज कठे गयो, कानूड़ो तो कोई नी दिन उग्यो। कह कोई नी भाई, आपां होम करास्यां, होम पर कानूड़ो घरे आजी आपणे के, आपां होम करास्यां के। कह ले भाई, होम करा दियो के। तो होम रच दियो वां तो भाई बैठ गयो, भतीजे ने लेके भाभी बैठ गई, नंद बैठ गई, पंडित आ गयो, तो होम आयो कोनी वे। होम आयो कोनी है, धुआं ही धुआं निकले। दूसरो पंडित बुलायो। के पंडित जी, यो पंडित कने जाप ही कोनी के कोई, जको होम आयो कोनी है हमारे तो के। तो वो दूसरो पंडित आगे पढ़न लाग्यो, वो ही कहे, भाई काशीपुर पंडित बुला ले, मारूं तो तेरो होम आयो कोनी वे के। काशीपुर पंडित बुलाया, काशीपुर पंडित बुलाया ना, काशीपुर वालो पंडित बोल्यो, भाई सारा जी कोनी बैठ्या थे? के मैं तो इत्ता ही हां घर में, इत्ता ही बैठ गया। के इत्ता ही क्यों हो? तेरी बहन ने उतार बेटो दियो पिंपल, वो पिंपल के मां है बोलिया, फेर तेरो होम आयो होसी, इयां तेरो होम आयो कोनी वे के, तेरी जोत कोनी आवे के। के महाराज कुंवारी है, अर अण तो टाबर ही भोली जाणे कोनी, मांग लियो। अर के अब मैं बिने कुकर ल्याऊं, मैं तो पिंपल देवता ने दे गयो पुठो के। के बिने ल्या, पिंपल तने देगो, अर तने ही राखणो पड़ेगो। तेरी बहन को अच्छो रिश्तो आसी, अच्छो ब्याह होसी, राज रजेगी। रिश्ते पर रिश्ता आसी, कुण के रिश्तो कोनी हुए, पण तेरो होम आयो कोनी हुए, जित्ते तू बिने ना ल्यावेगो। फेर गयो, के हे पिंपल देवता, मन्ने तो ठा कोनी हो, अर मैं तो भिनक बड़ी होण डरते थाने पुठो ल्या दियो, अर अब मेरो भाणजो थे मने पुठो दे दियो के। के पुठो जद द्यूं तने, तेरे घरे राखे, तेरो बेटो बना के राखे, अर ओ थारे अन-धन लिछमी घणी ल्यावेगो, घणो ही वादो करेगो, उतार है ओ, पेट उतार कोनी हो, ओ भगवान को रूप है। अर मैं उतार ही दियो है तने के। अर इन तेरी भोली कन्या ही अण मांग लियो, मैं इने दे दियो, जद द्यूं तने। के महाराज, मेरी बहन ने अच्छो घर बर मिलणो चाहिए, अर बहन मेरी अच्छी तरियां रसे बसे, तो मैं इने बेटो बना के राख लेसूं भाणजे ने, अर अच्छी तरियां राखूंगा, मेरे बेटे ने स्वायो राखूंगा, मने पुठो दे दियो। तो आपके पिंपल तो बियां ही पाट्यो, पाट्यो जद आपके वो छोरो बैठ्यो मां, बिने ले आयो। अब तेरी बहन के दूध आवेगो, के रा दूध चुंगावेगी के। जना आपकी बा आगे तो भाई बैठ्यो, बरोबर भाभी बैठी, बहन लारे बैठी। बो छोरो तो सीधो ही जागे अर बी बहन के झोलिया में बैठ गयो। का देख, धर्म की है तेरी बहन, पापण कोनी, अर मैं के ओ उतार दियो है तने, पेट उतार कोनी होयोड़ो। अर इन्ने तू पाप ना धरी के ले जा घरे, अब तेरो होम आयो होसी। बा तो लिए ही बिंगे दूध फूट गयो, बा तो दूध चुंगावे, ल्यागे घरे होम रच्यो, होम बिंगो पक देनी सी आगी लो। अले भी जोत आगी, होम आयो हो गयो, अर बहन का तो रिश्तेदार आण लाग गया। आण लाग गया, जन बे कह भी देख, मेरी बहन आली भोली कन्या ही, अर सतकाली पड़गी, मैं नौकरी पर उठ गयो, अर मेरी लुगाई मांगती बेटो, लारा भाभी मांगती, बे नणदियां कह दियो कि मेरी भाभी ने दे जको ई मन्ने दे दी। ओ है उतार, ओ तो राखूंगा मैं, थाने दूं कोनी। अर मेरी बहन कुंवारी है, अर कुंवारी कन्या ही है ताई। अर देख लियो, मेरी बहन ने दुख ना होणो चाहिए, थारी बहन ने मैं कीं कोनी कहां। मैं सुण लियो के भी उतार है, तो थे थारे राख लियो, अर मैं थारी बहन ने अच्छी तरियां ब्याह के ले छां, अर म्हारे घरे अच्छी तरियां राख छां। तो बहन को अच्छी तरियां ब्याह कर दियो, अर आपे घरे उठ गई। अच्छी तरियां लाड प्यार हूँ सासू ससुरा सारा राखे, बींगो कोई कसूर ही कोनी आ, तो कन्या ही बापड़ी कन्या ही आपां ब्याह लिया। अर भोली ही अण मांग दियो, पीपल देवता दियो, तो भाई राख लियो। आपां ने के एतराज है, वो तो उतार है, बिन तो ल्याड़ो आपणे बाधो ही हो के। तो आ बेटा पीपल की कहानी है, अर थे पीपल सींचो जद आ कहानी सुण ले करो।